ये आकाशवाणी रईपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग मीनल तिवारी के जय जोहार। आज के प्रमुख समाचार। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह बुद्ध पूर्णिमा म राखे गे एक ठिन कार्यक्रम म कोरोना महामारी के चुनौती ले निपटे बर प्रयास के जरूरत बतावत मानवता सेवा बर भारत के प्रतिबद्धता ल दोहराइन। राज्य सरकार ह व्यावसायिक कृषि आधारित उद्योग समेत आने विद्युत उपभोक्ता मन के अप्रैल, मई अउ जून के बिल म डिमांड चार्ज भुगतान ल अवइया जून महीना तक स्थगित करे के फैसला ले हे। अउ रायगढ़ जिला के तेतला पेपर मिल म गैस रिसाव ले पांच झिन मजदूर के प्रभावित होए के खबर, तीन के हालत गंभीर। अब समाचार विस्तार ले। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह किहीन हे कि भारत विश्व के आने देश के मदद बर सरलग प्रयास करत हे अउ ये प्रयास जारी रही। ओमन किहीन कि थक के रुकना समस्या के समाधान नो हे, भलुक हम सब ल कोरोना महामारी के जुरमिल के मुकाबला करना हे। श्री मोदी ह ये बात बुद्ध पूर्णिमा म राखे गे एक ठिन कार्यक्रम म किहीन। ये कार्यक्रम कोरोना योद्धा मन के सम्मान म राखे गे रिहीस। प्रधानमंत्री ह किहीन कि भारत बिना कोनो भेदभाव के देश विदेश के हर एक जरूरतमंद मनखे के मदद बर मजबूती ले खड़े हे। प्रधानमंत्री ह किहीन कि बुद्ध सेवा अउ समर्पण बर जाने जाथे अउ ये मुश्किल बेरा म कतकोन झन दूसर के मदद करें, कानून व्यवस्था बनाए राखें, संक्रमित मन के इलाज अउ साफ सफाई राखे बर चौबीसों घंटा चुनौती के सामना करत हें। ओमन किहीन कि ये जम्मो कोरोना योद्धा प्रशंसा अउ सम्मान के पात्र हवंय। तालाबंदी के सेती विदेश म फंसे करीबन 14,800 भारतीय मन ल भारत लाए बर सबले बड़े मिशन वंदे भारत शुरू करे गे हे। विदेश मंत्री एस जयशंकर ह मंगलवार के कहे रिहिन हे कि ये अभियान के तैयारी शुरू हो गे हे। ओमन फंसे लोगन ले वो देश के भारतीय दूतावास संग संपर्क करे के अपील करे रिहिन। यात्री खर्चा खुद यात्री मन ल दे बर पड़ही। राज्य सरकार ह व्यावसायिक कृषि आधारित उद्योग समेत आने विद्युत उपभोक्ता मन के अप्रैल, मई अउ जून के बिल म डिमांड चार्ज भुगतान ल अवइया जून महीना तक स्थगित करे के फैसला ले हे। स्थगित बेरा के बाद बांचे राशि ल समान मासिक किस्त म अवइया 6 महीना के बिजली बिल संग ले जाही। संगे संग देरी ले बिजली बिल जमा करे म जउन 1.5 प्रतिशत सरचार्ज लगथे, तेनो ल अब 1 प्रतिशत करे गे हे। उहें, निम्न दाब विद्युत उपभोक्ता जउन मन 23 मार्च ले 3 मई 2020 के बेरा म बिजली बिल देना रिहिस हे, ओमन ल अब बिना विलंब शुल्क के 31 मई तक बिजली बिल जमा करे के सुविधा दे गे हे। एम्स रईपुर म भर्ती कोरोना संक्रमित दू झिन मरीज ल ठीक होए के बाद आज अस्पताल ले छुट्टी दे दे गे हे। प्रदेश म अब 21 झिन कोरोना संक्रमित मरीज हवंय, जेखर इलाज एम्स रईपुर म चलत हे। प्रदेश के उद्योग अउ आबकारी मंत्री कवासी लखमा ह केहे हें कि आने राज्य ले छत्तीसगढ़ लहुटइया मजदूर मन बर खाए पिए, रेहे अउ इलाज के बने व्यवस्था करे जाए। आज महासमुंद जिला के पंचायत प्रतिनिधि मन संग वीडियो कॉन्फ्रेंसिंग ले गोठ बात करत ओमन जिला अस्पताल म भर्ती मरीज मन बर भोजन के व्यवस्था अउ साफ सफाई बने राखे के निर्देश दीन। ए बेरा म सांसद चुन्नीलाल साहू ह राष्ट्रीय राजमार्ग म पीए के पानी के समस्या के बात किहीन। उहें, खल्लारी विधायक ह नलकूप खनन काम म तेजी लाए बर जिला म एक अउ आने बोर खनन मशीन लगाए बर आग्रह करीन। जिला पंचायत अध्यक्ष उषा पटेल ह अकरसा वर्षा अउ करा गिरे ले प्रभावित किसान मन ल सहायता राशि देवाए अउ नगरीय क्षेत्र म मंजूर करे गे निर्माण काम ल जल्दी शुरू करे के मांग करीन। जिला पंचायत सदस्य बसंता ठाकुर ह भीमखोज गांव म गौठान बनाए म मजदूरी के मुद्दा उठाइन। उहें, सरायपाली के जनपद पंचायत अध्यक्ष ह लंबित वृद्धा पेंशन योजना के मंजूरी देवाए अउ नगर पालिका महासमुंद के अध्यक्ष ह गरीब परिवार मन ल नवा राशन कारड जारी करे के मांग करीन। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रईपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रईपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बढ़न बाचे समाचार कोति। आकाशवाणी रायपुर के प्रादेशिक समाचार एकांश ह कोरोना महामारी ले निपटे बर करे जात प्रयास म एक ठिन विशेष कार्यक्रम प्रस्तुत करत हे। कोरोना से जंग, जनता के संग नाव के ये विशेष कार्यक्रम के 11वां कड़ी काली बिहिनिया 10:30 बजे ले प्रसारित करे जाही। एला छत्तीसगढ़ स्थित आकाशवाणी के जम्मो केंद्र मन म बिहिनिया 10:30 बजे ले एक संघरा रिले करही। आंध्र प्रदेश के विशाखापट्टनम म आज बिहिनिया एक संयंत्र म गैस रिसाव होए ले 11 झिन के मौत होगे। उहें, कतकोन झन प्रभावित हवंय, जउन मन ल अस्पताल म भर्ती कराए गे हे। संयंत्र के तीर तखार के सबो गांव के लोगन ल सुरक्षित जगह म भेज दे गे हे। छत्तीसगढ़ के राज्यपाल अनुसुईया उइके अउ मुख्यमंत्री भूपेश बघेल ह विशाखापट्टनम म होए गैस रिसाव हादसा म मौत होए लोगन ल श्रद्धांजलि देवत दुख जतइन हे। संगे संग ये घटना म प्रभावित लोगन के जल्दी ठीक होए के कामना करीन। इही बीच, छत्तीसगढ़ के रायगढ़ जिला के तेतला पेपर मिल म गैस रिसाव ले पांच झिन मजदूर के प्रभावित होए के खबर हवय। एमा तीन झिन मजदूर के हालत गंभीर बताए जात हे, जउन मन ला इलाज बर रईपुर भेजे गे हे। नगरीय प्रशासन अउ श्रम मंत्री डॉक्टर शिवकुमार डहरिया ह किहीन हे कि राज्य सरकार कोरोना संक्रमण ले बचाव बर मेहनत ले काम करत हे। डॉक्टर डहरिया ह वीडियो कॉन्फ्रेंसिंग ले पत्रकार मन ले गोठ बात करत किहीन कि छत्तीसगढ़ कोरोना वायरस ले बचाव के मामला म देश बर मॉडल हवय। ओमन किहीन कि राज्य सरकार अब तक 56 लाख परिवार ल 2 महीना के खाद्यान्न मुफत म दे हे। ओमन बतइन कि जिखर तीर राशन कारड नइ हे, अइसन परिवार ल घलो राशन देवाए जात हे। श्री डहरिया ह किहीन कि 6000 छोटे बड़े उद्योग ल शुरू करे के मंजूरी दे दे गे हे। उहें, देश के आने राज्य म फंसे प्रदेश के 1.25 लाख मजदूर मन ल वो राज्य म राशन, रेहे अउ स्वास्थ्य के व्यवस्था कराए गे हे। संगे संग जरूरतमंद मजदूर मन के खाता म 1 करोड़ रुपया के रकम जमा कराए गे हे। छत्तीसगढ़ उच्च न्यायालय समेत प्रदेश के सबो जिला न्यायालय म गर्मी के छुट्टी के बेरा कामकाज होही। जानकारी के मुताबिक, उच्च न्यायालय के बछर 2020 के कैलेंडर म घोषित छुट्टी ल छोड़ के अवइया 18 मई ले 12 जून तक पहिली तय करे गे छुट्टी के बेरा म रोज असन कामकाज चलही। आज बुद्ध पूर्णिमा हरय। ये बेरा म मुख्यमंत्री भूपेश बघेल ह बौद्ध धर्म अनुयायी मन समेत प्रदेशवासी मन ल बधाई अउ शुभकामना दीन हे। ओमन अपन संदेश म किहीन कि गौतम बुद्ध के दे गे सीख हमन ल संयम राखत आगू बाढ़े के संदेश देथे। उखर विचार समाज अउ राष्ट्र निर्माण बर रद्दा देखइया हे। दंतेवाड़ा जिला म सुरक्षा बल ह एक इनामी माओवादी ल गिरफ्तार करे हे। खबर के मुताबिक, जिला के किरंदुल क्षेत्र म डिस्ट्रिक्ट रिजर्व गार्ड, डीआरजी अउ जिला पुलिस बल के संयुक्त दल तलाशी अभियान म निकले रिहीन। इही बेरा दल ह घेराबंदी करके जनमिलिशिया कमांडर नंदा मंडावी ल गिरफ्तार करीन। ये माओवादी ऊपर 1 लाख रुपया के इनाम घोषित रिहीस। एती कांकेर जिला म पुलिस ह माओवादी मन के मदद करइया दू झिन मनखे ल गिरफ्तार करे हे। अभी ओखर मन ले पूछताछ करे जात हे। केंद्रीय माध्यमिक शिक्षा बोर्ड, सीबीएसई, ह रईपुर के पुलिस पब्लिक स्कूल ल कक्षा 12वीं तक मान्यता दे दे हे। एखर पहिली स्कूल म 8वीं तक के कक्षा चलत रिहीस हे। ये स्कूल म पुलिस कर्मचारी के लइका मन के संगे संग आम नागरिक के लइका मन ल घलो प्रवेश दे जाथे। पुलिस पब्लिक स्कूल म पढ़ई के संग खेलकूद, संगीत अउ आने गतिविधि घलो होथे। पाछू बछर स्कूल म करीबन 200 लइका पढ़त रिहीन। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह बुद्ध पूर्णिमा म राखे गे एक ठिन कार्यक्रम म कोरोना महामारी के चुनौती ले निपटे बर प्रयास के जरूरत बतावत मानवता सेवा बर भारत के प्रतिबद्धता ल दोहरइन। राज्य सरकार ह व्यावसायिक कृषि आधारित उद्योग समेत आने विद्युत उपभोक्ता मन के अप्रैल, मई अउ जून के बिल म डिमांड चार्ज भुगतान ल अवइया जून महीना तक स्थगित करे के फैसला ले हे। अउ रायगढ़ जिला के तेतला पेपर मिल म गैस रिसाव ले पांच झिन मजदूर के प्रभावित होय के खबर, तीन के हालत गंभीर। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।